जय जय श्री राम। अरे हो, हमर जो अभी के का बोलथे कलयुग के अवतार जो होने वाला है, वो अवतार ला आप मन ला दिखात हों मैं हा। विष्णु अवतार के जो अवतार होने वाला है, वो है कल्कि अवतार, जो कुछ इस प्रकार से दर्शाए गए हैं। वाराह अवतार, जो वामन अवतार, सिंह अवतार, गौतम बुद्ध अवतार, कृष्ण अवतार, भगवान विष्णु के मत्स्य अवतार, तो भगवान के समुद्र मंथन, जहाँ पे अमृत के प्राप्ति होए रहिस हे, विष ला भगवान शंकर जी पिए रहिस हे। अभी चावल ला पियत बेचारा। मंदिर के दर्शन हो गए हैं यहाँ के। अब चलथन नीचे, अपन मन नीचे विष्णु भगवान के बहुत बड़ा मंदिर है, मतलब मूर्ति है, ओकर दर्शन भी करबो। अभी ऊपर जाए के बचे है, अभी ऊपर चलथन। सजे हुए मंदिर मन तगड़ा टाइप से। और यहाँ पे है शंकर भगवान के बहुत भव्य मंदिर। नाम दादाजी शंकर है सब। जय श्री कृष्ण। मैं का कहत रहूं अभी? हर हर भोले। हर हर महादेव कथे रे। बम बम भोले। संगवारी हो, यहाँ के दर्शन हो गए ऊपर के, अब चलथन नीचे। भगवान विष्णु जो लेटे हुए हैं, कौन अवस्था में कथे ओला? जो सुप्त अवस्था। हाँ, सुप्त अवस्था, जो मतलब सूते हुए हैं नाग सांप में, जो मतलब बहुत बड़े ओकर मूर्ति है, तो आप मन ला देखे ल मिले। समंदर में वो जैसे कि समंदर के बीच में रथे ना, वैसने। तो आप मन देखो तो समझ जाओ, आरामा अवस्था में चल, सूता अवस्था में। ये समुद्र के अंदर जाके देखे, समुद्र में इसलिए विष्णु भगवान। बोलो राधा कृष्ण भगवान की जय। श्री कृष्ण। आओ चलथन आखिरी भगवान विष्णु के लेटे हुए, जो कौन से अवस्था में भी पता नहीं है, लेकिन भगवान जो यहाँ पे है, तो एकर आखिरी दर्शन करथन। जय विष्णु भगवान। जय विष्णु भगवान। माता रानी के आखिरी दर्शन करथन। हमन आ गे ना, हमन लेगथन अब। चलो संगवारी हो, आखिरी मोमेंट हमर जो है झूलना है, ओकर बाद खाबो पीबो अउ निकलबो। ए ना खोमू, एमे झूलबे, एमे। सबसे बड़े झूला हमर रहे के, छोटे बन के, जेकर बचपन के याद ला ताजा करे बर गोकुल। खोमू भैया जाही अभी एमे झूले बर। अब तो आनी बानी के झूला आगे, पहली तो लकड़ी के झूला रहे ना, ओमे झूलन अपन मन हा। यार अपन मन ला झूलना है एमे। ये अपन मौत के कुआं है। चलो संगवारी हो, बहुत खुशी के मौका आ गया। अब काबर हमन ह अबे मौज करने वाला है ना। झूला कैंसिल, सीधा वही रुकत हे। अब जल्दी से टिकट कटाथन अउ चलथन, काबर बहुत भीड़ हो गई यहाँ पे, तो पहली हमन ला कटाए लगही। 3, 3, 3। चलो संगवारी हो, अपन मन काबर झूलना भी रुक गए हे। उतरत की चढ़त मोला समझ नहीं आत। उतरो रे बाबू, उतरो रे, उतरो रे। 10, 10 मिनट, 10। ले चल रहा है, चलो ले, नेक्स्ट। अरे राम। चलो, जैसे तैसे मिल गई। आओ रे, खोमू। झूला वाला है, वो चौक चौक होत मोर तो। जब नीचे उतरते तब वापस होत यार। ये मजेदार है यार, लेकिन झूला, ये वाला झूला झूले से अब बड़ शौक हो गया। अब नेक्स्ट झूला ये वाला। के फुल मजा लेते हुए अपन मन उतर गए हैं। अब चलथन नेक्स्ट झूला में अपन मन झूलबो, मजा आ गया रे। अरे वो ये झूला में झूले के अब शौक हो गए, अब कैसे करबो? पार्टनर नहीं लगे, तीन तीन जन हमारे में। चलो, चल ना, कुछ नहीं होय, मैं अकेला घूम लूँ, चल। संगवारी हो, अपन मन ह झूला के शौक पूरा करके खाए बर जावत हन, काबर अब निकलना भी है घर जल्दी से, तो फिर बचपन दिखा। बचपन याद फिर से आगे, काबर बॉम्बे मिठाई फिर से मिल गया हमन ला, लेकिन खान तो नहीं, देख भाई। का का? चाउमीन? नहीं, नहीं खान। पाव भाजी? चाउमीन नहीं खाऊं। ये लइका वाला है कि सियान? हम भी मन झूल सकथन का एमे? चला सकथन? हैं, लइका वाला है ना? हमन जाबो डूब जाही। हमन जाबो डूब जाही। हाँ, बड़े बड़े बने हे बे, तुरे हमरे जोड़ के मन। आ जाओ, आ जाओ। चलो, चलो भाई, बीतो, बीतो। झुलना में मीठा वो है, खट्टा दोनों मिक्स कर, थोड़ा एकदम बराबर। चलो, खाथन अब चाट अपन मन ह, काबर भूख लगत हे, इला खाबो निकलबो, ज्यादा देरी नहीं करन। कैसे भी मन, ये खाबो निकलबो नहीं। लेना देना, कोई भी एक्सचेंज। चलो संगवारी हो, यहाँ से अपन मन विदा लेथन और चलथन घर। ये वीडियो आप ला कैसे लगिस, कमेंट करके बिल्कुल बताहू। यहाँ कौन कौन हरो, कमेंट करके बताहू, या आसपास के एरिया के, काबर अचानक प्लानिंग होए हे, आ भी नहीं पाहन, मतलब बता भी नहीं पाहन, जेकर वजह से माफी चाहत हन। और कभी आबो, अभी तो लगही मेला ह, है ना, अभी का बोलथे, होली के समय तक, तब तो आप मतलब मिली लेबो। और आए के संभावना लगत हे, आत हे गोकुल ह भैया ह। 7508। क्या? चल भाई। यार गोकुल, काबर ते शरमाथस यार, चलाए बर भी तो पूछथस यार। चलाए के बेरा नहीं पूछे जाएगा, तोरे गाड़ी, तोरे सब्जी, तोरे प्रॉपर्टी भाई। दादा, कोई नहीं।